मुंगेली जिला अंतर्गत लोरमी ब्लॉक म राजीव गांधी जलाशय के नाव ले मशहूर खुड़िया बांध ले नहर हे, जेन नहर ह मुंगेली जिला के हजारों गांव म पानी के समस्या ल दूर करथे। अउ आप मन ल बता दन के नहर ल साफ सफाई कराए बर जल संसाधन विभाग ले लाखों रुपया घलो आथे। अधिकारी मन तो नहर ल साफ सफाई करा हे, लेकिन उंखर द्वारा नहर के कचरा ल नहर के बीच म ही छोड़ दिए गए हे अउ अपन गलती ल छुपाए बर राजीव गांधी जलाशय खुड़िया बांध ले नहर म पानी छोड़ दिए हे अउ अपन विभाग ल लाखों रुपया के चूना लगावत हे। साथ ही साथ नहर के बीचों बीच कचरा ला छोड़ दे गे हे अउ अपन गलती छुपाए के कारण नहर म पानी ला ढील दे गे हे, जेखर वजह से नहर के कई जगह म रुक गे हे कचरा ह अउ आदमी मन ला नहाए खोरे म, जानवर ला पानी पिए म दिक्कत जाथे। साफ सफाई कराए हे, तेखर से कोई मतलब नहीं होथे। एखर वजह ये होथे कि नहर विभाग ह अपन गलती छुपाए बर अधिकारी मन अपने विभाग ला चूना लगावत हे। जय जोहार संगवारी हो, मैं त्रिलोक कोसली लोरमी ले। आज हमन आप मन ला दिखाबो जल संसाधन विभाग के बारे म, जेखर हमन बात करत हन राजीव गांधी जलाशय, जेन ला खुड़िया बांध के नाम से जाने जाथे। मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक से लगे हुए खुड़िया बांध के बारे में हमन बात करत हन, जिहां नहर, जेन ह मुंगेली जिला अउ बिलासपुर जिला के हजारों गांव ला के लिए जीवनदायिनी हे, जेकर वजह से किसान मन ला समय म पानी मिलत रहिथे अउ किसान मन के जेन पानी के समस्या रहिथे, वो दूर होत रहिथे। लेकिन वही नहर के हमन बात करबो, जेला लोरमी जल संसाधन विभाग के अधिकारी मन के द्वारा ओमा घोर लापरवाही करे गे, तेखर बात करबो हमन ह। नहर ला साफ सफाई कराए के नाम म सिर्फ फॉर्मेलिटी निभाए, आइट साइड ला साफ करा के बीच म कचरा ला पूरा इकट्ठा करके छोड़ दिए हे। अब वही अपन गलती ला छुपाए बर जल संसाधन विभाग के अधिकारी मन के द्वारा खुड़िया बांध से पानी छोड़ दिए गे हे, जेन ह नहर म पूरा कचरा मन के ऊपर चलत हे अउ कचरा मन ला छुपाए के कोशिश करे जात हे। हमन ह बतात हन आप मन ला कि ए लापरवाही एक बार नहीं, कई बार देखे जा चुके हे। लोरमी जल संसाधन विभाग के द्वारा कई बार लापरवाही देखे जा चुके हे। अउ हमन आप मन ल बतात हन कि जेन नहर के हमन बात करत हन, ओहा खुड़िया से निकल के खाम्ही, तेली खाम्ही, अमलडीही, का बोलथे अपन, बंधवा, चंदली होवत होवत बहुत दूर गे, मुंगेली जिला भी गे हे। अउ हजारों गांव ला अपन पानी के वजह से लाभ पहुंचाथे। वही नहर म भ्रष्टाचारी होए हे अधिकारी मन के द्वारा, साफ सफाई के नाम म पूरा कोरबा जिला के